कहाँ दिया रखे बाजे में घाव लगल। मुठीलाल धाकड़ भाई कहाँ बड़ा हो? आवा है ना बहरी एगो बात बा। का हो बाबा उरुप धुरुप का कहता रहो? बहरी आवा एगो काम बा जरूरी कहे वाला नहीं खे। बाबा आवा तनी। का हो बाबा कौन बात कहता रहो? दुनिया के भपुआ के शादी करता रहो। हां बाबा कहता नी। हम एक जगह लड़की देखले बानी बड़ा बढ़िया भी माल साला लड़किया बरस हो दिया। अच्छा बुलाओ कहियो। ठीक बा ही का होता है कोनो काज देता सारा? हम लड़किया घरे फोन लगा के पता कर लतानी। ही का कहता रहो? जानता रे भाई मिर्गी हो एक प्रकार के हिलाही के। भाई हम जाता नहीं पता लगा के आवता नहीं। प्रणाम प्रणाम चा पता लगाओ। एक और वही 14 नंबर वाला लड़का मोबाइल से और तरसन सुंदर भाई के नंबर वा कर भोज कने कहां बा से नहीं छे का बहुत नंबरवा त मिल गइल फोन लगाओ तने उठाइए ना। हां हेलो भाई प्रणाम। हाँ भाई के बोलता? हम बाबा उरुप धुरुप बोलतानी। हाँ भाई प्रणाम प्रणाम। तो तारा लड़किया खाती एगो हम लड़का देखनी है। कौना गाँव में हो भाई? लंडपुरवा। तू मर्दे कौन गाँव के नाम हो? एक गांव के नाम है लंडपुर। अच्छा ठीक बताओ द्वार पर चलल जाए। चलो ठीक बा। ठीक बा अब ए छुछुंदर भाई। हां बाबा उरुप धुरुप हने आई आओ तनी। चला जा बिलेरी खाती लड़का देखे आज घरे बा। अबे का? हां ठीक हो चलो चले के तब चलो मोटर चल जा। हां निकालो। रुको बोला हो तनी खजुले ड्राइवर के। हेलो जल्दी आ है ना बाइक लेके जाए के बाद लड़का देखे। बोले तनी ड्राइवर के बोला तनी। ठीक बा बुलाई। तो एगो गाड़ी के वो कामे आवते लड़का देखे जाके बा वो बिलैया के लंडपुरवा में ले चाबी दो। चल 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 चलो लो बैठल लो गिरान तो मत कोई लो। ना रे भाई हमार बहुत एथिया भारी हो गइल बा, आराम से चलाओ। उठा मत बजवा दबागे बड़ी बाप बाप। रुको रुको उतरा हो उतरा मैं तू। अरे बजवा दबा गलो भाई तल उठो तल उतरे मामी माई हो बजवा भाई। घरवा ये ऑटो। हां घरवा ये हो 9 करोड़ रुपया लागल भाई घरवा में। ए मुठीलाल धाकड़ भाई कहाँ बा हो? आओ दुरु बाबा हने आवो हने गो बात बा। और कुली नाश्ता पानी के व्यवस्था करल बड़ा ही तो आइल बालो। हां सब हो बा कुर्सी उर्सी लागल जावे। हां त केना लागल बा? ओए का आवा चलो चलो चलो। और लोग कहां बावे? अच्छा नखल का रुको हम बोला के लिया तनी हनिया बालो दुआरा पर। बुलाओ बुलाओ इधर का कर चलो लो जो कुर्सी और लागल बा। चलो ये होलो चलो चलो हां ये हलो ये वन प्रणाम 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 प्रणाम। चली लो बैठी लो। ए मुठीलाल धाकड़ भाई तनी पानी और मांगा हमर देही तोर बैठल बा लो। ठीक बा लिया दे बैठी बैठी। रे बोका पानी लिया इनको पिए खातिर। आवतनी हो। ई कौना के बोका नाम हो? एगो लड़का बा हमार। ली लो पानी पी लो। ओ पानी पी लो। पानी ओनी हो गई नु। हाँ पानी और हो गई तनी बोलाई लड़का के। ए चाचा एनाइबो का हो जा झोकुआ बोला के लिया देखो कहीं भूखा होकर चलाओ जा का। रे मुथुलाला बा झोकुआ घर बा की बथानी रे। जा देख के हो कहां बावे। अच्छा ठीक बा बोला के लेके आओ चली। रे झोकुआ कहाँ बड़े रे?
बकरी चरावता रे का रे? अरे रे है ना सारा तरह तोरा दुआर पर लड़की लाइल बा सते बकरी चरावता रे। मैं हमारा खातिर ना आता क्या? तो चल जल्दी नहा धोवा के सारे तना जल्दी रेडी हो एकदम सारे पागले बारे सब झोकू बंद बा का दो नहीं चल तनी पैसा ऊपर कर ले पोटवा पोछ ले जल ले आ जन खजुवटवा गोनिया खजुव है मत ना तो लोग देखी न तो बौरा जाई कोला तेरी छोट पे के पोथा छू के प्रणाम। पहुंचते आपका पैंट डाउन है ऊपर कर लो ये आपका लड़का है ना? यस यस गोर थे छू आ हमरा समझी जी कौन बात नहीं के का मांग बताहार अब बाबे पापे नु जाना तारा बोलो एगो साइकिल चाहिए हाँ अरे आ एगो रेडियो रेडी ठीक बा भाई चला तो रेडियो चाहिए कि हाँ ठीक बा हाँ ठीक बा हां बैठो पैसा पिड़ावा एथी करे दे साफ एकदम झोकुए बड़े कारी बैठ आराम से बैठ माइट पहन ले ठीक से कौथल ले पढ़ले बड़ा बाबू आड़ी बाड़ी में पढ़नी कर बहिन के दो अगुआ हमारा लड़की के दूसरा अनपढ़ गण में करे अगुआ के मारे में लड़कवा बौक लागता रे भाई मर्दे केंगा लइको हमार बौक ला 350 बौका चरावेला हार बहिन के बाबा उरुप धुरुप और बौक लगा के अपना बिनरी से शादी कराएम हार बहिन के दो हे तार बहिन के मुट्ठी लाल धाकड़ पिटाइल में तार लगा के चलते कर बहिन चल चल बाबू चल उठ का बहिन से कहे के रहो सर इंटर ले पढ़ रहे तू कहता आड़ी बाड़ी में पढ़ पहले बा जब ले पढ़ रहे तो बताए हां चला बहिन तू चलाइबा भई से तो गाइस इसके बाद नेक्स्ट वीडियो आएगा हमारा छोटा चैनल है भोजपुरी हंगामा इसको लाइक सब्सक्राइब करना और फॉलो भी कीजिए हाँ